आंखें बंद कीजिए, एक गहरी सांस लीजिए और धीरे धीरे अपने मन को शांत कर दीजिए। इस समय आप जहां भी हैं, जैसे भी हैं, बस कुछ क्षण के लिए सब कुछ छोड़ दीजिए, क्योंकि यह समय केवल आपका है। कभी कभी जीवन में ऐसे पल आते हैं जब बिना किसी शोर शराबे के शांत तरीके से ईश्वर अपनी उपस्थिति का एहसास कराते हैं। आज वही क्षण है। यह एक सूक्ष्म संकेत है कि आपके जीवन में धीरे धीरे सकारात्मक परिवर्तन शुरू हो चुका है। भगवान विष्णु की कृपा आपके जीवन में संतुलन और स्थिरता ला रही है। माता लक्ष्मी की ऊर्जा आपके जीवन में समृद्धि को आकर्षित कर रही है और कुबेर महाराज की अनुकंपा से धन के रास्ते खुलने लगे हैं। जरा सोचिए, जब श्री हरि विष्णु स्वयं आपके जीवन के बंद पड़े रास्तों को खोलना शुरू कर दें, जब आदिशक्ति माता महालक्ष्मी आपके जीवन की हर उस पीड़ा, हर उस परेशानी को समाप्त कर दें जो आपको बरसों से भीतर ही भीतर तोड़ रही थी, और जब महाराज कुबेर अपने खजाने के द्वार आपके लिए खोल दें और आपके जीवन में धन दौलत और समृद्धि का प्रवाह शुरू हो जाए, तो क्या तुम्हें सफल और समृद्ध व्यक्ति बनने से कोई शक्ति रोक सकती है? बिल्कुल नहीं। प्यारे श्रद्धालुओं, यही वह क्षण है जहां से परिवर्तन की शुरुआत होती है। आज आप जिस मंत्र का श्रवण करने जा रहे हैं वह साधारण नहीं है। ये एक ऐसा दिव्य मंत्र है जो एक साथ भगवान विष्णु, माता महालक्ष्मी और कुबेर महाराज तीनों को अत्यंत प्रसन्न कर देता है। और जब ये तीनों शक्तियां एक साथ किसी साधक पर प्रसन्न होती हैं तो उसके जीवन में केवल धन ही नहीं बल्कि स्थिरता, सुख, शांति और निरंतर उन्नति का प्रवाह शुरू हो जाता है। शायद अभी आपको यह सब स्पष्ट दिखाई ना दे, लेकिन परिवर्तन हमेशा पहले भीतर शुरू होता है और फिर धीरे धीरे बाहर दिखाई देता है। इसलिए इस क्षण पर भरोसा रखिए। अब जो मंत्र आप सुनने जा रहे हैं उसे केवल शब्द समझकर मत सुनिए। हर एक ध्वनि को महसूस कीजिए, हर एक कंपन को अपने भीतर उतरने दीजिए। जब आप शांत मन और सच्चे विश्वास के साथ इसे सुनते हैं तो यह मंत्र धीरे धीरे आपके विचारों, आपकी ऊर्जा और आपके भाग्य पर प्रभाव डालने लगता है। कहा जाता है कि नियमित और पूर्ण श्रद्धा के साथ 108 बार मंत्र श्रवण करने से मन की अशांति कम होती है, ध्यान स्थिर होता है और जीवन में सकारात्मकता बढ़ने लगती है। इसलिए कोई जल्दी नहीं है, कहीं जाने की आवश्यकता नहीं है। बस इस समय को स्वयं को दे दीजिए। मोबाइल को एक ओर रख दीजिए, मन को भटकने मत दीजिए और पूरी एकाग्रता के साथ इस मंत्र को सुनिए। ओम श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। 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 ओम श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः।
ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः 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 ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः
ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः
ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। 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 ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः।
ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः।
ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः।
ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः।
ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः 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 ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः
ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं सर्वसमृद्ध्यै